कंचन। कंचन। कंचन! का हे जी? काबर अतिक चिल्लावत हस? ये हवे तोर टिफिन अउ ये हवे तोर अटैची। जावव भी। जावत हों, जावत हों भाई, तू डांटत काबर हस? अरे जावव ना। गिरा देबे का? अरे जावव भी, अपन मुंह ला काला करव। अउ सुनव, शाम के जल्दी घर वापस आहू अउ अकेला आहू। अगर आज अपन ऑफिस वाला दोस्त मन ला साथ में लानेव अउ रात के 10 बजे तक बैठ के गपशप मारेव, त मोर ले बुरा कोई नहीं होही। वो तो वैसे भी कोनो नहीं हे। का बोले? नहीं लाहूं बाबा, नहीं लाहूं। अउ लेके आएव, त दरवाजा ले ही भगा दूं। अब जावव भी। भगवान के शुक्र हे, आज भी धक्का मार के घर ले निकालत कोनो नहीं देखिस। Excuse me sir. का बात हे साहब, अइसे का देखत हस? तोला अंग्रेजी आथे? अंग्रेजी नहीं साहब, अंग्रेजी के कुछ शब्द आथे, जइसे excuse me, thank you, good night, bye bye, I love you. बस अतकेच कन आथे साहब। अब निकाल मोर 5 रुपया। 5 रुपया? का बात के 5 रुपया? का बात के का? भीख मांगत हंव। अइसने भी कोनो भीख मांगथे का? त अउ कइसे मांगथे साहेब? तोला भीख मांगना भी सिखाना परही का? बने देख ले एक बार, बार बार मैं नइ बतांव। ए देख, पहिली दूनों हाथ ला लंबा कर, अउ पुतरी ला ऊपर चघा, अउ अंधा होए के नाटक कर। ए देख। अंधे को 2 रुपया दे दे बाबा, भगवान के नाम पे 2 रुपया दे दे मालिक। तोर लइका बच्चा ला सुखी रखे भगवान। हे अल्लाह के नाम पे 2 रुपया दे दे मालिक। ए का बदतमीजी हे? हाँ, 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 हाँ। ठीक हे, ठीक हे। साहब। अब का बात? ये तो बड़ खुशी के बात हे सर, आप मन हमर पड़ोसी बन जाहू। नहीं, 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 पड़ोसी नहीं, पड़ोसी नहीं, पिछड़ौसी कहो, पिछड़ौसी। पिछड़ौसी? हाँ, पिछड़ौसी। एमा अतेक आश्चर्य के का बात हे? भाई, घर के बाजू में रहने वाला पड़ोसी, सामने रहने वाला समड़ौसी अउ पाछू डहर रहने वाला पिछड़ौसी। समझ गेस? समझ गेंव, पिछड़ौसी। हाँ, खैर, शाम के त तैं फ्री हस ना? हाँ सर, एकदमे फ्री हूँ। हाँ, तो ये पक्का होगे, हम दूनों शाम के तोर घर जाबो। इही बहाना ले तोर घर में एक कप चाय पी लेहूँ अउ वो फ्लैट ला भी देख लेहूँ, जोन ला खरीदत हूँ। अउ सुनो, शाम के जल्दी घर वापस आहू अउ अकेला आहू। अगर आज अपन ऑफिस वाला दोस्त मन ला साथ में लानेव अउ रात के 10 बजे तक बैठ के गपशप मारेव, त मोर ले बुरा कोई नहीं होही। काय सोचे लागेस? शाम के जावत हस ना? हाँ? नहीं, नहीं। काबर? नहीं, मोर मतलब हे, हाँ, नहीं, हाँ। ये का हानि हानि करत हस, हैं? एक कप चाय के नाव ले अतेक डर गेस? कहीं खाना खाहूं कहे रहतेंव तो तोर तो हार्ट फेल हो जातिस। हाँ। का?